घना पैसा रखो महीने जो हिसाब हुआ 2 महीना रखो 2 महीने का पगार આવે घणो पगार पंहिंजी महिनत सां आहे 50,000 वठी थी सघे 40 30 20 15 जेतिरो ठाहींदो अगर गानो हलियो न मुंहिंजा पैसा उॾ हूंदा अच्छा हिन ॻाल्हि हा इन गानो हले पियो न उन्हनि जी शेयर पहिरियों माना हू ठहियल आहे न कंपनी आहे न उन में हलिया लालो ने बागवाए वाली क्यों सिलसिला है ऐसा सब मजदूरी तकलीफ़ होती है समझ इन्हें में वॾा कम आहिनि